गाइस, ये रहा अभी रात का नज़ारा। गाइस, यहाँ पे देख सकते हो आप लोग, परी लोग खड़े हैं यहाँ पे सामने में। और हाय कर दो ना, एक बार हाय कर दो ना। तो गाइस, ये है पूरा पुसलदा मेला का नज़ारा, देख सकते हो। यहाँ पे बहुत सारे लोग मेला देखने आए हैं। कहाँ से आए हो आप लोग? जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? तो संगवारी हो, एक बार फिर से स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल सीजी जगन ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन आए हन कार्तिक मेला घूमे बर। अभी देख सकत हो, ये है अभी के माहौल। और बाकी ये दे हमर संगवारी मन देख सकत हो खड़े हैं, मतलब अभी हमन हन चार झन, पाँच छः झन हन संगवारी हो हमन। तो हमन हन संगवारी हो अभी पुसलदा में, छाल पुसलदा में। तो चलो संगवारी हो, हमन दिखात हन आप मन ला मेला के नज़ारा कैसे रहिथे। बाकी आप मन बने रहो हमर वीडियो में कंटिन्यू, ठीक है। और वीडियो अच्छा लगही तो वीडियो ला लाइक कर दिहो, शेयर कर दिहो, चैनल ला सब्सक्राइब कर दिहो, ठीक है। तो चलो हमन चलथन आगू डहर और दिखाथन आप मन ला आगू दी के माहौल कैसे रही तेला, ठीक है। बने रहो आप मन हमर वीडियो में कंटिन्यू। तो सबसे पहले हमन दिखाबो आप मन ला भगवान जी के मूर्ति के दर्शन करवाबो, ठीक है। ये है पूरा माहौल गाइस, यहाँ देखे बर मिल जाही आप मन ला पूरा संगवारी हो। सेल लगे है 250 रुपया में, 150 रुपया में, आप मन देख सकत हो। बहुत बहुत अच्छा क्वालिटी के कपड़ा मिलत हे। तो गाइस, बने रहो आप मन हमर वीडियो में। सबसे पहले हमन आप मन ला दिखाबो भगवान जी के मूर्ति, ठीक है, मतलब भगवान जी के दर्शन करवाबो। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से यहाँ के नज़ारा देख सकत हो। ये है पूरा पंडाल, ये साइड है मंच, और देखे बर मिल जाही आप मन ला भगवान के मूर्ति सामने में, ठीक है। तो गाइस, ये है भगवान के मूर्ति, यहाँ देखे बर मिल जाही आप मन ला, ठीक है। तो ऐसे नज़ारा है गाइस यहाँ के कुछ। संगवारी हो, कुछ इस प्रकार से है मेला के नज़ारा, देख सकत हो। ये काफी भीड़ चलत है गाइस, काफी अच्छा माहौल है। आगू नहीं जान हो, आगू चलो, आगू चलो। गाइस, तो गाइस, काफी अच्छा माहौल है, देख सकत हो। हमर बड़े भैया मन मिल के संगवारी हो पुसलदा मेला में, तो काफी अच्छा लागत है। आप मन कौन गांव से हो भैया जी? बोजिया। अरे बोजिया, बोजिया। चलो, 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 ठीक है, ठीक है, ठीक है। बहुत अच्छा, हमन भी आए रहे संगवारी हो। अरे हमन नहीं आए रहे यार। एक समारी सगा सगा चले। हाँ। आपके समय आ गई, guys, guys. Guys, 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 guys. चलो, तो चलो, आप मन आगू चलो गाइस। हाँ, हाँ। आप मन आगू चलो। चलो गाइस, चलो, चलो, आओ गाइस, पीछे, पीछे आओ। मोर लाइफलाइन, मोर चोकोबार। हो, काफी अच्छा माहौल है संगवारी हो। पीछे देखो, पीछे। बने रहो गाइस, कंटिन्यू। देख सकत हो आप मन, आगू डहर काफी बढ़िया झूला लगे है संगवारी हो। और एती पूरा माहौल संगवारी हो, अपन पीछू साइड देख सकत हो, एकदम चकाचक भीड़ यार, पूरा चकाचक भीड़, चकाचक। मोर फलानिन हा लाजवाब। पहुंच चुके हैं गाइस अभी बैग के दुकान में, देख सकत हो आप मन संगवारी हो, पैसा जोरे बर बैग ले सकत हो संगवारी हो, काजर लिपस्टिक जोरे बर बैग ले सकत हो संगवारी हो। और एमा का बतान यार, आप मन बहुत सारा सामान जोर सकत हो संगवारी हो। एमा देख सकत हो आप मन, यहाँ सेल लगे है गाइस, मात्र 250 रुपए में संगवारी हो। तो चलो गाइस, बने रहो आप मन, देख सकत हो काफी अच्छा अच्छा माहौल है गाइस। मिल जाही गाइस यहाँ एक से एक सैंडल, जो संगवारी हो छोटे छोटे लइका मन बर भी है, बड़े बड़े डौकी मन बर भी है। तो का बताना आप मन ला, देख सकत हो संगवारी हो, एक बार चप्पल लेहो संगवारी हो, सालों साल पहिरिहो, ठीक है। गाइस, अभी हमन करे हन भजिया ऑर्डर, ठीक है। अभी भजिया ला खा के हमन जाबो फिर मेला घूमे बर, ठीक है। तो आगू डहर आप मन ला दिखाबो, आगू ती के सीन करे ही तेला, बने रहो हमर वीडियो में कंटिन्यू, ठीक है। और देख सकत हो, एती लानत हे दीदी गर्मा गर्म भजिया। और गाइस, पहले तो हमन ऑर्डर करे रहे, लेकिन ये छोटे छोटे लइका हैं, ते वजह से ओमन ला पहले दे देते, ठीक है। तो ओकर बाद में मिलही हमन ला गर्मा गर्म भजिया, ओकर बाद में खा के हमन निकलबो फिर मेला घूमे बर। चलो गाइस, झूला झूले जाओगे? हाय तो कर दो। तो गाइस, अभी हम लोग जा रहे हैं झूला झूलने, बने रहो वीडियो में कंटिन्यू, आपको दिखाएंगे सामने का नज़ारा, देख सकते हो। और ये भी है गाइस, ये भी है गाइस, ये भी है। तो चलो गाइस, हम लोग चलते हैं, अभी जाएंगे झूला झूलने, ठीक है। देख सकते हो आप लोग हमारे पीछे साइड झूले का नज़ारा, एक बार फिर आपको घुमा के दिखाता हूँ, इधर देख सकते हो आप लोग। ओह सॉरी। तो चलो गाइस, हम लोग चलते हैं अभी झूला झूलने। इसमें नहीं झूलेंगे गाइस, दूसरा वाला में झूलेंगे, ठीक है। उधर बड़ा वाला झूला लगा है गाइस, देख सकते हो सामने में आप लोग। तो अभी बजने वाला है 2 के आसपास, ठीक है। तो अभी के माहौल आप मन देख सकत हो कैसे है यहाँ के माहौल। शुरू में आए रहेन तेकर मुकाबले संगवारी हो अभी भीड़ काफ़ी कम हो चुके हे। तो अभी आधा एक घंटा घूमबो, ओकर बाद में हमन भी घर निकलबो गाइस, ठीक है। देख सकत हो आप मन, ये ड्रैगन वाला एती ट्रेन लगे हे गाइस। अउ का दिखाना आप मन ला माहौल, आप मन देख सकत हो पूरा, आप मन ला हमन घुमा के दिखात हन। ये है गाइस पूरा पुसल्दा मेला के नज़ारा। ये है गाइस बड़ा वाला झूला, देख सकते हो, ये ड्रैगन वाला झूला। आप लोग कौन कौन झूले हो, कमेंट करके जरूर बताओ, ठीक है। बाकी गाइस मेरे को झूला झूलने से बहुत डर लगता है। तो चलो हम लोग चलते हैं आगे और दिखाते हैं आपको आगे का नज़ारा, जहाँ इतने ठंड में यहाँ हमारे दीदी लोग दिख जाएंगे आपको आइसक्रीम खाते हुए, देख सकते हो। सीजी जगन ब्लॉग है ना, सीजी जगन ब्लॉग है चैनल का नाम, सर्च करके सब्सक्राइब कर देना, शेयर भी कर देना रे। तो गाइस देख सकते हो आप लोग फिर इधर का नज़ारा। अरे रुको, इधर चलते हैं रे। तो संगवारी हो, ये है पूरा नज़ारा, आप लोग को देखने के लिए मिल जाएगा सीधा यहाँ पे बम्बई मिठाई। और देख सकते हो पूरा यहाँ का नज़ारा। तो गाइस इन लोगों को तो काफ़ी मज़ा आ रहा होगा। ये है बड़ा वाला झूला, अभी फिलहाल रोक के रखे हैं, ऊपर में बैठे हैं आदमी लोग, ठीक है। गाइस ये रहा अभी रात का नज़ारा। गाइस यहाँ पे देख सकते हो आप लोग, परी लोग खड़े हैं यहाँ पे सामने में। और हाय कर दो ना, एक बार हाय कर दो ना। तो गाइस ये है पूरा पुसल्दा मेला का नज़ारा, देख सकते हो यहाँ पे बहुत सारे लोग मेला देखने आए हैं। कहाँ से आए हो आप लोग? हमन वैसे हमन हिंदी में गोठियान नहीं, छत्तीसगढ़ी में गोठियाथन, लेकिन अभी का मेला के माहौल है तो हमन भी हिंदी जा रहे थन, ठीक है। तो संगवारी हो, ये पुसल्दा के मेला के नज़ारा देख सकत हो आप मन। हमन आप मन ला रास्ता साइड के भी नज़ारा दिखाए रहेन, बाकी ये झूला के बगल के नज़ारा है संगवारी हो, देख सकत हो। हमर पीछे साइड में लगे है ये साइड बड़ा झूला, ओकर बाद में एती लगे है पता नहीं जेला हमन बोलथन डोंगा, वो वाला डोंगा, डोंगा वाले वो में शेप में मतलब ये झूला है, पता नहीं झूला के नाम का है, I don't know. अउ आप मन ला दिख जाही संगवारी हो, ओती हमन पहले दिखाए रहेन वो ड्रैगन वाला जो ट्रेन है वो चलत है। अउ ये पूरा संगवारी हो यहाँ के भीड़, ठीक। तो ठीक है गाइस, बने रहो, आप मन ला फिर हमन दिखाबो रोड साइड के नज़ारा ला, ठीक है, कंटिन्यू बने रहो हमर वीडियो में। तो गाइस काफ़ी अच्छा लागिस आज के मेला, मतलब, हाँ गाइस, हेलो। तो गाइस काफ़ी अच्छा लागिस आज के मेला का, ये इतना अच्छा जो है ना, मैं कभी मेला घूमे गे रहें तो लागे नहीं रहिस हे, बाकी आज के फुल माहौल यार, तब एकदम मूड फ्रेश हो गया यार आज के मेला में, ठीक है। तो पहली बार आए हों मैं आज पुसल्दा गांव, और मेला में पहली बार आए हों संगवारी हो, बाकी गांव ला दू बार देखे हों और देखे नहीं रहे, ठीक है। तो चलो गाइस, हमन चलथन अभी रोड साइड, दिखाथन आप मन ला रोड के नज़ारा, ठीक है। संगवारी हो, शुरुआत के मुकाबले अभी भीड़ बहुत कम हो गइस हे, देख सकत हो आप मन अभी के माहौल ला। काहे शुरू में आ रहेन ते समय बहुत भीड़ रहिस हे, काबर कि पूरा धक्का मुक्की चलत रहिस। और अभी देख सकत हो पूरा आगू पीछू के नज़ारा, पूरा अभी भीड़ कम हो गए हे संगवारी हो। करीबन अभी 2 बजत हे, 2 के आसपास, बाकी पता नहीं है, टाइम नहीं देखे हों अभी, लेकिन अभी भीड़ बहुत कम हो गइस हे। देख सकत हो आप मन आगू पीछू सबो डहर ला आप मन ला हमन घुमा के दिखाथन, ठीक है। तो चलो गाइस, हमन भी अभी निकलने वाला हन घर, काबर कि हमन ला भी जाना है घर अभी, और हमर घर भी बहुत दूर है संगवारी हो। तो रास्ता में बहुत सारा जंगल पड़थे, तेकर बर अभी हमन निकलत हन। तो हमन ला जात जात संगवारी हो 3-4 वैसे बज जाही, तो हमन निकलबो अभी घर। तो बने रहो गाइस वीडियो में, ठीक है। वीडियो देखे बर धन्यवाद, जय जोहार।